बोलिए सतनाम बाबा की, बोलिए गुरु अमरदास की। पंडित जी। हाँ। धन हमर मन के भाग हे, धन हमर मन के किस्मत हे जी। अउ धन हमर मन के आजीवन हवे भैया। भैया, ओए। जेला परमात्मा हमन ला, हाँ, ये मानव जोनी ला दे हे गा। दे हवे बाबा, दे हवे। जेला संत ज्ञानी ध्यानी मन ह कहत हवे भैया। ओ पंडित करिहार हवे, ते मन बतावत हवे दाई। अजी लख चौरासी योनि ला भोगे के बाद में ये मानव तन ह मिलथे भैया जी। अउ मानुष तन मिले हे त फेर भैया वो गुरु के भाव भजन ला कर ले। ओ बाबा के भक्ति भजन अउ ज्ञान ला हमला जाने अउ गाय के समय मिले हवे दाई। तो एकरे सेती कथों भैया। हाँ। अजी गुरु बिना नहीं मुक्ति रे भाई, वो चंदा बिना अंजोरा हो। ये बर्मन भैया। ओए। अजी गुरु बिना नहीं मुक्ति रे भाई, चंदा बिना अंजोरा हो। 101 तामला रे भाई, अजी गुरु बोल। अजी बिना बीज के बीजहा रे भाई, वो तो बिना पीठ के नाम जी। पंडित जी, ओए। अरे सतपुरुष हा, हाँ? एक ज्योति प्रकाश के समान वो प्रकट होए भैया। होए। अजी बिना बीज के बीजहा रे भाई, वो तो बिना पीठ के नाम जी। बिना शब्द के रही गही गा, वो तो मुझे उन्हें ज्योति समान जी। वो ज्योति के समान जैसे ये चंद्र सूर्य दे उए हे, उए हे। दुनिया में प्रकाश करत हे। करत हे। उही किसम ले ये सतगुरु घासीदास बाबा के बानी हवे भैया जी। वाह जी, वाह जी। वो घासीदास के बानी, वो चांद अउ सूरज के दुनिया में छाए हे भैया। जैसे वो चांद सूरज अमर हे, अउ जब तक के चांद सूरज रही, तब तक के वो घासीदास बाबा के नाम हे अमर। एला मैं नहीं कहत हँव, बड़े बड़े ज्ञानी मन ह कहत हे भैया। वो ज्ञानी ध्यानी हवे, ते मन बतावत हवे, समझावत हवे राही। संत ओला कथे भैया। का? जो माया के बीच में रहि के वो सारी साधन ला कर लेथे, तेने ला कथे। वो अपने जीव ला, वो मन ला निर्गुण बना के रखथे। रखथे। जैसे वो सतगुरु घासीदास बाबा हे। भैया ये कायागढ़ में लगे हे बाजार, भैया जिहाँ सौदा कर ले, भैया सौदा कर ले। अब वो सौदा ला सोच अउ समझ के करे बर हवे। अब उहू में सोच अउ समझ के निरख अउ परख के साथ में हो। ये सौदा ला कर ले। कर ले। तेला का कहत हे? का? यहाँ कायागढ़ मा लागे हे बाजार, समझ के ले ले संभाला हो। यहाँ कायागढ़ में लागे हे सामान, समझ के ले ले सौदा। हाँ, यहाँ कायागढ़ मा लागे हे बाजार, समझ के ले ले संभाला हो। यहाँ कायागढ़ में लागे हे बाजार, समझ के ले ले सौदा हो। हाँ, समझ के ले ले सौदा ला भैया हो, समझ के ले ले सौदा ला हो। हाँ, समझ आ लेके चुचुचिया भैया भावे कर भाटा हे, भावे कर भाटा हे। चाले के चुचुचिया भैया भावे कर भाटा हे, भावे कर भाटा हे। ओहो। भावे कर भाटा हे, भावे कर भाटा हे। कर भाटा हे, भावे कर भाटा। हाँ, भावे कर भाटा हे, भावे कर भाटा हे। भावे कर भाटा हे, भावे कर भाटा हे। जिहाँ लागे हवे संतों के समाज, समझ के ले रे। हाँ, जहाँ काया गढ़ मा लागे हे बाजार, समझ के ले रे सौदा ला। भक्ति रूपी भाजी भैया, आत्मा रूपी आलू हे, आत्मा रूपी आलू हे। भक्ति रूपी भाजी भैया, आत्मा रूपी आलू हे, आत्मा रूपी आलू हे। हाँ, भक्ति रूपी भाजी भैया, आत्मा रूपी आलू हे, आत्मा रूपी आलू हे। हाँ, भक्ति रूपी भाजी भैया, आत्मा रूपी आलू हे, आत्मा रूपी आलू हे। आत्मा रूपी आलू हे, आत्मा रूपी आलू हे, आत्मा रूपी आलू हे। हाँ, आत्मा रूपी आलू हे, आत्मा रूपी आलू हे। बाजार, समझ के ले रे। अरे! हाँ, जहाँ काया गढ़ मा लागे हे बाजार, समझ के ले रे सौदा ला ना। ए, समझ के ले रे सौदा ला संतो, समझ के ले रे सौदा ला ना। समझ के ले ले सौदा ला भैया, समझ के ले ले सौदा ला हो। ए, समझ के ले ले सौदा ला भैया, समझ के ले ले सौदा ला ना। समझ के ले ले सौदा ला भैया, समझ के ले ले। बोले। हाँ, यहाँ काया गढ़ मा लागे हे बाजार, समझ के ले ले सौदा ला ना। ए, समझ के ले ले सौदा ला ना, समझ के ले ले सौदा ला ना, समझ के ले ले सौदा ला ना। बोलिए संत गुरु घासीदास बाबा की जय। भैया, ये मृत लोक में आए हवन जी। आए हवन, आए हवन बाबा, आए हवन, हमन हा गा। जेला परमात्मा का कहिके भेजे हे? का कहिके? बेटा, हाँ? ये मानुष देह दे हंव। दे हंव। एक दूसरा के मदद करे के लिए ये। वाह, वाह भाई। एक दूसरा के पीड़ा ला समझ के बेटा। एक दूसरा के दुख अउ दर्द ला जाने अउ समझे के जरूरत हवे भाई। वाह, वाह। जे ह मानव ये बेटा। हो। जे मनखे के पीड़ा ला नहीं समझी। समझी। जे जीव ऊपर दया करना नहीं जानिस बेटा। नहीं जाने, नहीं जाने। जे ह भैया पर के मदद अउ दुख ला नहीं समझिस, वो मानव नोहे दाई। अरे वो तो दानव के समान हे। हो। एकर सेती ज्ञानी ध्यानी मन ह बतावत हवे। समझावत हवे। जेला सार शब्द में जेला गुरु बताए हे भैया जी। काय बताए हे, काय बताए हे? जेला भाव रूपी बात ला जेला संत लखाए हे। लखाए हे गा। का कहे बर्मन जी? हो। अजी चार मिले 64 खिले, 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 खिले। जेला शब्द के अनुसार ये जन मानव के लिए संदेश। हाँ। जेला शेरगढ़ चौका परिवार आप मन के लिए लाए हे। लाए हे। जेला तिलक बर्मन कहाथे। वाह, वाह जी। जेला लोहर बघेल कहाथे दाई हो। कहाथे, कहाथे। चेला पुरुषोत्तम लहरे, जेला दूसरा के मुख से सुने हुए गुरु के बानी ला। हवे भैया, वाह, वाह जी। का किहिस? कइसे? अजी चार मिले 64 खिले। 64 खिले, 64 खिले। अजी 20 करथे कर जोर। एक संत अइसे मिले जो खिले लाख। भैया, मोर बात ह समझ आइस बर्मन जी? आवत हे, आवत हे। बता देती बाबा, समझा देती तो हमरा अउ समझा दे। ये समझ गे, ये लइका मन बकबका गे गा। ये दाई, ये लइका मन ह काबर? अभी दाई तुहरे मन के चरण में जाने अउ सीखे बर आए हे। आए हे। लेकिन ये लइका ला बताए लगही। बताए लगही। अउ तहूँ बिल्कुल गठिया के धर ले। ए बाबू, ओए। मोबाइल ला बंद मत करबे। हाँ। आधा अधूरा जानबे त बाकी ल कोन ह सुनही? ओ। एकर सेती कहत हंव। कइसे? भैया, अगर कोनो काकरो घर में सगा पहुना चल देथे। चल देथे। आ दूरिहा ला देखथे ओए, त कोन ह देखथे गा? कोन ह? ये नैन ह देखथे मास्टर। सही बात हे, सही बात हे। अउ वो दिन फलाना मोर समधी आवत हे, उहू देख। उहू देखथे। देखी त तोर दो या मोर दो। दो, चार हो गे। चार हो गे। सही बात हे पंडित। तब इही ल कहे। कइसे? चार मिले, 64 खिले। 64 खिले हे। वो दाई ह सकपका गे, 64 काला कहत हे। दाई सुन ले, समझ ले। सही बात। 64 काला कहे? तोर समधिन जाथे त मोर समधिन आवत हे, कइसे मुस्कुराथे? आओ। त का दिखथे दाई? वो दांत ह दिखथे बाबा। ये दे दे बाबू, समझ गे। सही बात हे, सही बात हे पंडित। जे घर में सगा गे हे तो सगा ला अगर खुशी नहीं होइस गा। नहीं होय, नहीं होय। अगर पहुना आहे के तो कोनो देखिस खुशी हो गे ना। हो गे हे। तोला हंसत देखिस त उहू हंसे के चालू कर दिस। चालू कर दिस। मतलब उहू मुस्कुराइस। हौ। अब तोरो 32 दिख गे, ओकरो 32 दिख गे। 64 हो गे पंडित। 64 हो गे। हौ। अउ 20 से करत हे कर जोर। हौ, सही बात हे, सही बात हे। अगर जे संत होही, हौ। जे गुरु के बानी ला जानत होही। जानत होही, जानत होही। मोर घर में पहुना आगे, यानी मोर भगवान के रूप अतिथि आगे। आगे, आगे भैया। जे पहुना ला भगवान के रूप दे हे, हौ। ओला संत ज्ञानी के रूप दे हे। ज्ञानी के रूप दे हे भैया। अगर जानकार होही दूरिहा ला देखही ना, हौ। तो अपन दसों ठन ला जोड़ के खड़ा हो जाही। खड़ा हो जाही। त 10 मोर हो गे। अब 10 ओकर हो गे। त 20 हो गे पंडित। पंडित जी, हाँ। अगर वो समझदार व्यक्ति होही, हाँ। अगर दूसरा के भावना ला समझत होही, समझत हे। जब वो हाथ जोड़ के खड़ा हो गे तो वो का करही? वो दांत निपोर के थोरे देखही। हाँ। वो का करही? वो फट ले देखही साहेब। अइसे कहिके वो हाथ ला जोड़ही। जोड़िस हे। त 10 मोर जुड़ गे, 10 तोर गे, त 20 हा करत हे। जोर। कर जोर करत हे कि आवा साहेब, आवा, आवा, बइठा। एक संत अइसे मिले, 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 मिले। जे खिल गे लाख करोड़। जइसे हमर पंडित जी बघेल बइठे हे। हो। भाई, जे गांव में जाथे, चेला बनाथे। बनाथे, जेकर इच्छा बनथे, हो। जे ओकर प्रति विश्वास अउ आदर भाव रखथे। हो। अब अतका बड़ उमर में जादा नइ कहा जा, 100 झन चेला हवे। होगा, होगा। अब ओकर पाछू सेमी कस नार ओकर कतका माया परिवार हे। माया परिवार हवे। ओला सब गुरु मानत हे। हो। त लाखों करोड़ ला कोन खिलाथे? हाँ। एक संत मन खिलाथे। सही बात हे। जइसे वो सतगुरु घासीदास बाबा के माया परिवार। वाह, वाह जी। आज जन जन में ओकर नाम ह चलत हवे बाबा जी। वाह जी, वाह जी। आज सारी संसार में भैया वो गुरु के माया बगरे हवय, ओकर ज्ञान बगरे हवय दाई। आज छोकरा, छोकरा, ये बाबा बइठे डोकरा, ओकरो मुख में सतनाम ह बसे हे। बसे हे। काबर? जानत हे, गुरु बिना ज्ञान नहीं मिले। अउ भजन बिना मुक्ति नहीं मिले। सतनाम, सतनाम कहे में तोला मुक्ति नहीं मिल सके। नहीं मिले। कब? जब घर में जाए एकाग्र बइठ के वो गुरु के नाम ला श्वास के बल में। हाँ। अजी श्वास, श्वास में नाम लेत हे। नाम लेत हे। अजी बिरथा श्वास ना खोए। ना जाने यहाँ श्वास के आवागमन हो ना हो। अरे ये श्वास ना जाने कब बीच बीच में टूट जही। टूट जही। एकर कोई भरोसा नहीं हे मोर दाई। सही बात हे। अरे जब तक ये सांस चलत हे, जब तक वो गुरु के भजन ला कर लेवो मोर दाई हो। कर ले हो भैया। जे गुरु के भाव भजन ला नइ जाने दाई, वो हा मानो नोहे। उही ला गाना कहिथे का? आजकल आदमी मन ह मास्टर। हो। प्रेम, प्रेम। अच्छा। माया, माया। हो। मौज अउ मस्ती। मस्ती। अरे ते का मौज मस्ती करथस? सही बात। तोला मौज मस्ती करइया अच्छा वो सुअर हे। हाँ। जे 12 ठन बच्चा ल पैदा कर देथे। हाँ। ते एके ठन में बकबका जाथे। हाँ जी। त का वो अच्छा कर्म करिस? सही कहा। अरे कर्म करना हे तो वो धर्म के काम ला कर। धर्म के काम ला करे पड़ही। एकरे सेती अरे वो अंधा लूला ला दे दे दान, वो मानुष हवे बड़ा हुसियार जी। हुसियार जी। अइसे अगर दान दे के तोर दान ह सदा अमर रहय। अमर रहय, अमर रहय भैया। दान देना हे तो गुरु ला दान दे। दान देना हे, जेकर आँख नइ हे, ओला दान दे। हो। जे हाथ पैर से अचल हे। अचल हवे, अचल हवे। ए पंडित। हाँ बाबा। एकरे सेती बाबा गुरु घासीदास का बोलिस हवे? का बोले हे? अरे, ये मानुष तन ल पाके संसार में आए हवय। आए हे। हवय। आके कहूँ गुरु के भक्ति अउ भजन नइ जाने ना। नइ जाने। तो जीवन ह व्यर्थ हवे। व्यर्थ हे। एकरे सेती बोले हवे। एकरे सेती का कथे एक झन पंडित मन हा? का? पइसा हे दाई ददा, पइसा हे भगवान। लेकिन सब चीज ला पइसा में नइ तौले जाय। नइ तौले पंडित, सही बात हे। आज के दुनिया में भगवान के दूसरा रूप डॉक्टर हे। हो। अरे जे रोवत जावत हे अउ हंसत आथे पंडित, वो बिल्कुल ओला हंसाय के प्रयास करथे। प्रयास करथे, प्रयास करथे। अब भाई जेकर 9 ला 10 ला पुर गे पंडित जी, तेला कोनो काहीं नइ कर सके। कोई नइ बचा सके। कोई काहीं नइ करे। ये विधि के विधान ला कोनो बदले नइ जा सके भैया। एकर सेती कथों पंडित। कइसे? एमा झन लगय रे कोनो दाग। ये भैया, ये पंडित पूजा पढ़े बर बइठे हे। बइठे हे। एक काजल के टिकली ला बेटी के वो मस्तक में लगाथे। लगाए हवे, लगाए हवे। दुरिहा ले बता देथे, काजल कारी हे, दुरिहा ले तो चिन्हा दिही। हो। वइसने कोनो कपड़ा में दाग लगही ना, हो। त दुरिहा ले का कहि जानथस? तार दाई पंडित तो होस नहीं दाई, ओकर कपड़ा दाग लगे हे वो। दाग लगे हे, दाग लगे हे। वो डोकरी दाई कहाथे। कइसे? लेकिन ये बाहर के दाग ला तो देख डरे। देख डरे भैया। ये मन रूपी हवे, ओमे कभू दाग ला झन लगन देबे दाई वो। अरे वाह रे। ये मन के दाग ला धो ले भाई, तिही सार हवे, इही ला धोए के जरूरत हवे भैया। एकर सेती का किहिस बर्मन जी? कइसे? एमा झन लगय रे कोनो दाग। भैया, हो। ये मनखे के तन ल जतन के रख ले जतन के भैया। रख ले, जतन के रख ले। अरे ना जाने, ये अवसर तोला मिलही का नइ मिलही? मिलही। 84 लाख के हे। हो। 84 लाख के देखत त हम खाक हो जाबो। ये लाख ल कोन गिनती गिने हे? नइ गिने, नइ गिने। एकर सेती शेरगढ़ चौका परिवार कथे। हो। एमा झन लगय रे कोनो दाग। मनखे के तन ला जतन के रखव। एमा झन लगय रे कोनो दाग। मनखे के तन ला जतन के रखव। एमा झन लगय रे कोनो दाग। मनखे के तन ला जतन के रखव गा। एमा झन लगय रे कोनो दाग। मनखे के तन ला जतन के रखव। ये दे मनखे के तन ला जतन के रखव गा भैया, मनखे के तन ला जतन के रखव गा। ये हो मनखे के तन ला जतन के रखव गा भैया, मनखे के तन ला जतन के रखव। ये हो मनखे के मन ला जतन के रखव ओ दाई, मनखे के मन ला जतन के रखव। ये हो मनखे के तन ला जतन के रखव गा भैया, मनखे के। ए दाई, मोर मोर कहिके बेटा बेटी ला जतने में भुला गे। भुला गे हे। मोर मोर कहिके संपत्ति ला रखे में भुला गे। भुला गे हे, भुला गे हे। अगर तोला जतने बर हे दाई, ते मन ला जतन ले। हो। ये काकरो प्रति मत बहके। बहके, मत बहके। ये भैया तहूँ ला बतावत हँव। सही बात हे, सही बात हे। ये मन ह चलाव मन हे। हो। एकर सेती तोला बतावत हँव, जान ले, समझ ले। वाह, वाह जी। अपन नारी नारी ए, दूसरा के नारी हमर बर महतारी। महतारी ए। तोर के चीज हा भैया हमर बर माटी के समान हरे दाई। एकर सेती कहाथंव, तोला जतने बर हे, काबू करे बर हे, ते मन ला काबू कर। हो। अइसे ताला लगा के अइसे जगह चाबी ला रख दे। कोनो कर जाय झन। काबर? ये गाड़ी के चलइया कोन हे गा? हो, मन हवे। ये मन तो हे। कभी कहा छिन भर में चल मोर शेर घर में लेग दे। लेग दे। कभी छिन भर में कहा चल मोर सुंदराली भैया घर लेग दे। लेग दे। एकर सेती कथंव। कइसे? एमा झन लगे रे कोनो दाग, मनखे के तन ला जतन के रखव। भैया। हे बाबा, हे सतगुरु घासीदास बाबा, बाबा। मोला अतका शक्ति दे बाबा, तोर मार्गदर्शन में चल सकंव साहेबी। वाह, वाह। ये जीवन भर बाबा तोर बताए हुए रास्ता में चल सकंव, तोर रास्ता में रह सकंव बाबा जी। वाह, वाह। ये शेरगढ़ चौक का परिवार बीड़ा उठाए हे बाबा। उठाए हे। जन मानव तक तोर संदेश ला पहुंचाए के बीड़ा उठाए हे बाबा जी। उठाए हे। जेकर सेती मैं कथंव बाबा, तोर चरण में कोटि कोट प्रणाम पहुंचे हवे बाबा। ये सादा के कपड़ा पहिरे, भीतर हवे काला, भीतर हवे काला। हाँ, सादा के कपड़ा पहिरे, भीतर हवे काला, भीतर हवे काला। सादा के कपड़ा पहिरे, भीतर हवे काला, भीतर हवे काला। हाँ, सादा के कपड़ा पहिरे, भीतर हवे काला, भीतर हवे काला, भीतर हवे काला। हाँ, भीतर हवे काला, भीतर हवे काला, भीतर हवे काला, भीतर हवे। अरे, ए बाबा। ओए। अरे, सादा के कपड़ा ला पहिरे हन, पगड़ी ला सजाए हन। सजाए हन। ऊपर कोनो सादा सादा दिखत हे। दिखत हे भैया। ऊपर ला देख के ते झन जाबे दाई। झन जाबे, झन जाबे। अगर तोला झांकना हे तो कहाँ झांक के देख? कहाँ देखबे? ओकर मन ला झांक के देख। सही बात हे। एकर सेती कथंव दाई, आज के दुनिया में बड़े बड़े एक दूसरा के आड़ में बड़े बड़े संत मन पंडित गढ़ियाल ला बदनाम करत हे दाई। बदनाम करत हे। बाबा। एक पंडित गलती करत हे तो ओकर संग में हजारों पंडित के बदनाम होथे। बदनाम होथे। लेकिन दाई, तुमन ला सच्चाई तक पहुंचे के जरूरत हे। हो। भाई, हमला हवा में नहीं उड़ना हे। नहीं उड़ना हे, नहीं उड़ना हे। एकर सेती शेरगढ़ चौक का परिवार कहिथे। का कहिथे भैया? जइसे कुम्हार ह करसा ला पका के बाजार में लेके ठोक ठठा के देखाथे दाई। बेचाथे, बेचाथे। जइसे वो मिट्टी के बर्तन ला बाजार में लेके ठोक ठोक के देखाथे दाई, देख के कितना बढ़िया पका के पके हवे कहिथे भैया। उसी प्रकार संत ला घलो ठोक ठठा के देख ले। देख ले। ओकर अंतर आत्मा ला झांक के देख ले। हो। देख ले। एकर सेती पुरुषोत्तम लहरे का कथे? का कहाथे? जेला मोर गुरु हा। हो। जेला नोहर बघेल हा। अच्छा। जेला तिलक बर्मन भैया कमर कसे हे। का चीज बर? काबर? गुरु के संदेश ला पहुंचाए बर। पहुंचाए बर। सादा के कपड़ा पहिरे, भीतर हवे काला, भीतर हवे काला। आहा, सादा के कपड़ा पहिरे, भीतर हवे काला, भीतर हवे काला। पूजा में बइठे पंडित, उहू हे लालच वाला, उहू हे लालच वाला। आहा, पूजा में बइठे पंडित, उहू हे लालच वाला, उहू हे लालच वाला। आहा, पूजा में बइठे पंडित, वहू हे लालच वाला, वहू हे लालच वाला। आहा, पूजा में बइठे पंडित, उहू हे लालच वाला, उहू हे बोले, आथन, भाव भक्ति करत हन। अच्छा। अगर मन में छल कपट हे, हो। है ना? सही बात हे। त ये दिखावा करे के का जरूरत हे? का जरूरत हे? है ना? ओकर से अच्छा कुकुर बिलाई हे। अच्छा। अरे वो भूंकके तहू वो मनखे ल जगावत हे। हो। अरे आधा रात कन चोर मत घुसर के अपन मालिक ला जगावत हे। अच्छा। अरे ओकरो में तो कुछ जीव हे। हो। भैया, अच्छा। जे बुद्धि विवेक मानव के पास हे, हवे। जे जतका योनि हे तेमे श्रेष्ठ माने गे। माने गे हे, माने गे हे। त मैं पूछथंव भैया, ये गलती काबर का? काबर, काबर? अगर समाज ला एक सूत्र में बांध के रखना हे, बांधे रहना हे, तो अपन आप ला निष्ठावान हो जावा मोर दाई हो। दाई हो, दाई हो, दाई हो। ताकि ये तन में, ये मन में कभू दाग ला झन लगावा भैया, वाह, वाह। भले एक दिन रात में तोला खाना नहीं मिलत, भूखा सोना पसंद करना, हो। लेकिन किसी के घर में डाका नहीं डालना। डालना है। नहीं तो जिंदगी भर पछताओगे। पछताओगे। अब ये नर्क से कभी उबर भी नहीं पाओगे। पाओगे। एला मैं नहीं कहत हंव। हो। ये बड़े बड़े हमर संत ज्ञानी मन कहत हे। ज्ञानी मन कहत हे भैया। एकर सेती कथों दाई। वाह, वाह। मन के मारे मार हे, मन के जीते जीत हे। जीत हे। एकर सेती सतगुरु घासीदास बाबा बेटी बेटा दुनिया ला तियागिस दाई। वाह, वाह, वाह। हमला कोनो ला तियागे के जरूरत नहीं हे। नहीं हे। अगर तोला तियागना हे त तोर अभिमान ला तियाग। तियाग दे, तियाग दे भैया। एक झन ह का कथे पंडित जी? कइसे? तार दाई, वो 100 टूरी देखथंव त वो मोर छाती में भर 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 आगी बरथे। हाँ। ते ओला देख के अपन तन ला खुद जलावत हस। जलावत हस, जलावत हस। अरे आगी ते खुद धरे हस। धरे हस। अउ ते कहा का तो 100 टूरी देखथंव त मोर जी हा आगी बरथे वो। का? वो तो बिचारी गंगा जल के तरह ओकर मन ह पवित्र हे। पवित्र हवे भैया। ओला देखत में तोर जी जरथे। जरथे। तोर मन में ते नहीं जरत, तोर क्रोध ह जलावत हे। जलथे, जलथे। दाई, आओ। ये क्रोध ह वो अग्नि से तेज हे। तेज हे। ये काजल कारी कहत हों ना, पंडित के जोर लगे हे ता कहत हों। हो। वो पाप से ज्यादा काली हे। काली हे, काली। अरे वो काली रात से। हो। वो अमावस के रात ला हम देखत नहीं हे। नहीं हाँ, नहीं हाँ भैया। लेकिन अतका जरूर सुने कोनो ज्ञानी के मुख से। हो, हाँ। वो पाप ह वो भयानक रात से भी ज्यादा काली हे। काली हे। जेला शेरगढ़ चौका परिवार हो हाथ जोड़ के कहाथे। कहाथे, कहाथे जी। जागा मोर बेटी बेटा, जागा मोर समाज मन हा दाई वो। जागो, जागो भैया। कभी अपन माँ के कोख ला कभी गाली सुना मत देवो, देवो भैया जी। मत करो, मत करो भैया। काबर? अच्छा कर्म करबो भैया, रस्ता में चलत रहिबो, बर्मन जी का बोलही? का बोलही? ओहो, ओ बर्मन भैया जावत हे गा। आओ। का ओकर में गुण हे? अच्छा। का लक्ष्य हे? माता पिता के सेवा करइया आज्ञा पुत्र हे। आओ जी। अब एक शब्द बोल दिस भैया। हो। अरे जीवन धिक्कार हे। अरे जीते जी दाई ददा ह घिरलाथे। अउ बहिनी जा फुटानी मारत हे। मारत हे, मारत हे, कहाथे भैया। गणेश भगवान के माटी के हो। बना के मूर्ति के पूजा पूजा करत हे। घर में नान नान गणेश हवे ते मन ह उघरा घुमा। घुमात हवे भैया। वाह, वाह। ये काकर चाल ए? आजकल देख ले दाई, नशा पत्ती करत हे मोर जवान बेटी बेटा मन हा गा। वाह रे, वाह रे। आज वो दलदल ला नहीं उबर पावत हे दाई, कइसे ये दलदल ला निकलही दाई वो। वाह, वाह। अब सोच के देख, माता पिता ला अतका दुख होइस होही, त जे परमात्मा हमला जन्म दे के भेजे हे, हव गा। वो का सोचत होही? का सोचत हे? अरे बेटा, ते वादा करके गे हे। गे हवा। अपन से ते कर्म से मुकरत हवस बेटा। वाह जी, वाह जी। अउ चलनी में दूध धुबे ते करम ला दोष दे दे दोष दे दे, नहीं बने भैया। ए, मोबाइल के बटन चालू रखना, दबाना मत बेटा। हव गा। काबर? अगर तोला जीव ला मुक्ति पाना हे, वाह। त कोनो संत के शरण में जाना हे। मुक्ति के मार्ग केवल गुरु ही बता सकथे। बता सकथे, एक संत बता सकथे। हव गा। जिए के हव। तौर तरीका ला। एकर सेती कथों भइया। वाह, वाह जी। जान ले, समझ ले दाई, तेकर बाद कदम रखो भइया जी। वाह, वाह। ये काकर बानी ए? काकर? ये गुरु अमरदास के बानी ए। बानी ए। गुरु अमरदास कथे बाल ब्रह्मचारी हवे दाई। हवे, हवे। लेकिन वो अपन आप ला कभू महसूस नइ करिस के मोर बेटा बेटी नइ हे। नइ हे, नइ हे, नइ हे। आज हमन ओकर पुत्र परिवार हन। परिवार हन गा। एकर सेती कहत हंव अइसे गुरु बलिदानी के। हाँ। अरे भइया, चरण में सौ सौ बार प्रणाम हे गा। प्रणाम हे, प्रणाम हे। अमरदास का बोलिस बाबा? का बोलिस हे? बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। तैं भजन कर ले रे मनवा। आ ना, आ ना बाबू, आ जा गा। तैं भजन कर ले रे मनवा। ओहो। बिना ज्ञान तोला नहीं मिलना। ओ।